आप बच्चियाँ का उठाओ देंगे। चिरैया टार पुल पर चढ़ा तनी देखिए जा आज मौका मिलल बने पटना घूमे के आए रहनी थोड़ा दवा लेवे खातिर ऑफिस से आला के बाद में देखिए दवा ले तनी चिरैया टार पुल पर दोनों तरफ से गाड़ी आवत जाता बस हम पैदल पार कर तनी आई जनी बन रहे चिरैया टार पुल के नाम से वही आज पैदल घूमे के मौका मिलल बा। भाग दौड़ भरी जिंदगी बा कोई पैदल कोई साइकिल से पटना जंक्शन के देखाओ तनी नीचे से जन जाता हनुमान मंदिर बा। देख ली लो एगो लाइन बिल्कुल खाली बा एगो लाइन पर खचक पूरा ना ओवर फ्लाई बन गल बा जेने देखियो ने खाली ओवरे फ्लाई बा ना जानकारी होके 4 चक्का ला भाई लोग के तो रोज फाइन लगे। इस जगह है एग्जीबिशन रोड में देख ली खच ऊपरो ओवर फ्लाई यहू जब बन गल बा। अब एजा से सिंगल नीचे गांधी मैदान के तरफ ही रोड जाई। ये पूरा एग्जीबिशन रोड के टाउन बा दुकान बा टूल्स वगैरह के जब बहुत सारा मोटर पार्ट्स के सामान मिलेगा। हो गल डाक बंगला के तरफ से अब आवेला दिन में पड़े 4 चक्का गाड़ी ना आई ना जाई अभी में काम लागल बा जो आगे ट्रैफिक पुलिस वाला लोग रोक लगेले बा जेकरे चलते गजन फैल है जब पैदल चले के पड़ल है इतना दूर इन्हें से गाड़ी आवत है इन्हें से जात नहीं है। देख ली है डाक बंगला चौराहा से आगे के देख ली सब जाम लगेले बा लोग नाला बनता तो कहीं भी परेशानी हुई तबे ओकर सुख मिली। आज नाला कंप्लीट हो जी तबेला लोग के फायदा हुई। देखिए नहू तो बैरियर लागल बा रुकावट देख ली नेताजी लोग के जब गाड़ी जाला न तो सब कोई के रोक दियाला सब लोग के रोक दिया ये लोग खातिर कोनो नियम कायदा कानून नहीं खे। आम पब्लिक के तनी से कोनो क्रॉसिंग हो जाई तो वो खातिर ये लोग फाइन मार देवेला लोग मैडम लोग। दूगो पैक कर दें चरना हाँ कुछ बनाए ना पैदल चल के मन हार गल। अब चना खा के तनी मन फ्रेश कर लिया। एक बार खाई बार बार आई आदमी तो देखिए नहीं और घूमल बनी पूरा अब मन करता चना खाए के रोकल बनी गई तनी चना खा लिया। एक प्लेट 25 रुपये में आज भी मतलब के सेल बा 2 बजे 3 से लेके 11 बजे रात आ गई। अब सेंट्रल मॉल के पास एकरे अंदर अपन गाड़ी लागेला पार्किंग होला। ये ऑफिस के ड्रेस है और पहले वाला वीडियो में देखले हो के खेती के ड्रेस में। इस सेंट्रल मॉल बा हमारा ऑफिस के जस्ट बगल में एकरे अंदर अपन बोलेरो गाड़ी लगावल जाला। बस अब गाड़ी निकालेम आ घरे खातिर रवाना हो। एकरे अंदर गाड़ी पार्क होला जे गाड़ी सुरक्षित रहेला। कहावत बा नारी गाड़ी बारी कमजोर न धारी यही जा गाड़ी लागेला जना चलते गाड़ी सुरक्षित रहेला। यही में सब गाड़ी पार्क होला। अब रात ज़्यादा समय हो गल बा जना चलते सब लोग अपन अपन गाड़ी लेके निकलल। हमार गाड़ी यही बा यही गाड़ी से हम पटना अपन अप डाउन करेंगे। अब बस गेट खोलेम स्टार्ट करें आ बस चलें।